दुनिया देखो हमारा खातिर सुख दुख मैया बड़ी उठवले ये सृष्टि के सच्चाई है जोन माई बाप हमनी खातिर दुख उठा ली माइए आ बेटा कैसे निश्चल रिश्ता है कि अगर लड़का पागल रही समाज ओकरा के ताना दी समाज ओकरा के ठुकराई लेकिन माई खातिर लाल हीरा रही विपिन भैया दुनिया कुछ देर खातिर बुराई सोच ली कुछ क्षण खातिर बाप भी सोच ली लेकिन विपिन भैया माई एगो ऐसा भैया कि जबले सास रही तबले सोची कि हमार बेटा हमार लाल तब अरविंद भैया कहतन कि के सोचियो हम रो भलाई माई गोदिया में हम के खेलाई माई रे गोदिया में हम के खेलाई माई रे तके बेटा कोई हमारा के बुलाई दादी जी के छोटका नाती हमने के अभिमन्यु भी अध्यक्ष अध्यक्ष की ओर से भाव खोजा तनी जा ये भावुकता बतावत ताकि कोना तरीका से उन दादी और पोता के नहीं हो आप सबकी आंख से मोती झरझर लोर बहता लोर काहे ना बही लोर बहला के कारण बा विपिन चाचा कारण सुनी का कारण बा कि तहारा दूधावा के करजा भई भरले ना भराई कि तहारा दूधावा के करजा भई भरले ना भराई कि अरविंद से माई के तना गवल ना गवाई दिकिया से के तना माई गवल ना गवाई माई पगला शब्द कहां से लिहल गई पगला मने प्यार होला कहां से बुझाई अरविंद भैया विक्की भैया आजकल के लड़की जब खुश होता रही सब अपना बाबू सोना के पगला कहत रही सब ये चीज कहां से चोरौले बड़ी आज तो भोजपुरी में मैटर चोरी होता वो पगला शब्द माई के नेह से जब माई खूब खुश हो जात रहे तब अपना लाल के पगला कहते रहे अरविंद भैया
लड़का वो चीज खातिर ललचाता तरसता जब के पगला कहता कि के हमारा के पगला कहीं बोलाई हमारा के पगला कहीं बोलाई तक